च्यवनप्राश बनावे खातिर हम 2 किलो आंवला लेनी है। ओकरा के बढ़िया से धोई के साफ कर लेनी है। देखी आंवला कितना ताजा और फ्रेश लागत बा, जैसे अभिने पेड़ से तोड़ के लावल गईल बा। अब हम आंवला के एगो जालीदार बर्तन में रख के भाप देब, ताकि आंवला बढ़िया से नरम हो जाए और पेस्ट में बनावे में आसानी होखे। अब हम 1 कप खजूर लेब। खजूर के बीज निकाल के ओकरा के बढ़िया से साफ कर लेब। फिर हम 1 कप किशमिश लेब और खजूर और किशमिश दोनों के अलग अलग बर्तन में रख के गर्म पानी में 15 मिनट खातिर भिगो देब। अब हम मसाला लेब। दालचीनी के कुछ टुकड़ा, 1.5 टेबल स्पून काली मिर्च, 1 टेबल स्पून लौंग, 15 से 20 गो छोटी इलायची, 3 गो बड़ी इलायची, 3 गो तेज पत्ता जवन हम छोट छोट टुकड़ा कर लेनी बाटी, 3 से 4 गो स्टार फूल और 2 टेबल स्पून जावित्री। अब हम एगो कढ़ाई में 2 किलो गुड़ लेनी है, काहे कि आंवला के अनुपात में गुड़ लेवे के बा। गुड़ के छोट छोट टुकड़ा करके कढ़ाई में बढ़िया से पिघला लेवे के बा। अगर गुड़ में गन्ना के रेशा होखे तब पिघलावे के बाद गुड़ के छान लेवे के बा। अब पानी उबल चुकल बा। अब हम आंवला के भाप देवे खातिर रख देब, ताकि आंवला नरम हो जाए। 15 से 20 मिनट ढक के भाप देवे के बा। तब तक हम मसाला ड्राई रोस्ट कर लेत बानी। गैस के आंच एकदम धीमा कर लिया और तवा या पैन पर सगरी मसाला तब तक भुनी जब तक सुगंध ना आवे लागे। अब मसाला बढ़िया से ड्राई रोस्ट हो गईल बा। अब ओकरा के ठंडा होके खातिर अलग बर्तन में निकाल के रख लिया। अब गुड़ पिघल चुकल बा। हम ओकरा के छान के अलग से रख लेने बाटी। अब हम 2.5 इंच अदरक लेने बाटी, ओकरा के छोट छोट टुकड़ा कर लेनी है। अब देखी मसाला पूरा ठंडा हो गईल बा। अब ओकरा के ग्राइंडर में डाल के बारीक पाउडर बना ले। अब देखी आंवला बढ़िया से भाप में पक के नरम हो गईल बा। हम आंवला के बीज निकाल लेने बाटी। अब ओकरा के थोड़ा थोड़ा ग्राइंडर में डाल के पेस्ट बनावे के बा। अब भिगोवल खजूर आ किशमिश निकाल के अदरक के टुकड़ा संगे ग्राइंडर में पीस के पेस्ट बना लेवे के बा। हम एगो लोहे के कढ़ाई लेने बाटी। चाहे तो आप स्टील के कढ़ाई भी ले सके नहीं, लेकिन एल्युमिनियम के कढ़ाई बिल्कुल मत इस्तेमाल करी है, काहे कि आंवला एल्युमिनियम से रिएक्ट करेला। ऐसे लोहा या स्टील के कढ़ाई ही इस्तेमाल करी। अब हम 2 चमचा देसी घी डालब। जैसे ही घी गरम होई तो आंवला के पेस्ट डाल दे हुआ। अब बढ़िया से मिला लिया। 2 मिनट बाद जब पेस्ट घी में घुल मिल जाए तब गुड़ डाल के फिर से बढ़िया से मिला लिया। मिलावे के बाद करीब 1 टेबल स्पून केसर के रेशा डाले के बाद आप अपने हिसाब से केसर कम ज्यादा कर सकें। केसर के पेस्ट में बढ़िया से मिला लिया और देखा लोहे के कढ़ाई में बनावे से च्यवनप्राश के रंग निखर के आवत बा। अब मसाला के पाउडर जौन बनौले बाटी ओकरा के पेस्ट में डाल के बढ़िया से मिला लिया। अब आंच धीमा कर लिया और पेस्ट चलावत रहा। 5 मिनट बाद खजूर, अदरक और किशमिश के पेस्ट डाल के बढ़िया से मिला लिया। चाहे तो तुलसी के पत्ता भी पीस के डाल सके लिया। अब पेस्ट के धीरे धीरे पके दिया और बीच बीच में चलावत रहा।
ध्यान रखिया आज धीमा ही रखे के बा। पेस्ट तब तक पकावे के बा जब तक च्यवनप्राश जैसन गाढ़ा ना हो जाए और पानी सूख ना जाए। बीच बीच में चलावे जरूरी बा। देखी अब च्यवनप्राश तैयार हो गइल बा। लोहे के कढ़ाई में बनावे से रंग थोड़ा काला आ गइल बा। अब ओकरा के अलग डिब्बा में निकाल लिया। अगर कांच के बर्तन होके ता ओही में रखा, लेकिन बर्तन पूरा सूखा होए के चाहिए। तो दोस्तों देखनी कि बाजार जैसन च्यवनप्राश हम घर पे बना लेने बानी। रोज खाई, बहुत सेहतमंद बा। अपना बच्चा और घर के बुजुर्ग के जरूर खिलाई। अगर ये रेसिपी पसंद आयल होखे तो वीडियो के लाइक करी, कमेंट करी और चैनल सब्सक्राइब जरूर करी। आप लोगन के समर्थन बहुत जरूरी बा। अगली रेसिपी में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर टाटा बाय बाय और अपन ख्याल रखिया।